श्री गणेश गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अद्यापन्नसवा गणेश वर्णन श्री गणेशा नम नम स्वानंद भवनासी योगी वनवासी स्तव्य नारायण नवासीजीवासी कारंतु व्यासमले चतुरा काशीराज गले स्वनंद भवन अतुजयाची रचना ऐश्या वचन वजनासी तरी सर्वादीराज लागु प्रतियन को मुद्गले कशब देशले ते मज बाहे जे कदिले श्रवण चित्ते लांगवले मूनी पुसले तुझे योग्यते काय कोणी प्रश्नाचा आधार आनंदाला चतुर्वक्रद मने परिसिका कथा सादर ज पार सुपदादी करना मुखी नित्य करे नजना करी पात की करी भ्रमनामरी ती तीर्थिज्जन पांपटाकि पातगी जन तीती पावना जय योगी चरणीन स्पर्शदी यास्तो योगी विघार कर पवनचरा चर कृति मुद्गन मुनीश्वर आला सत्ती प्रसंगे काशी राय उठनी नमनासी करुणी बैसुले यथा विधि गे पूजन मीर्ता प्रश्न मुनि तु अयी सर्वज्ञ तरी पुस मत लोका तरी लोक हुनर श्रेष्ठ तय ऐश्वर्य परम विनायक लोकोत्कृष्ट मे पावे विशिष्ट को निरिधी ऐकुनी निधि ऐकुनि रायन मुद्दन मनी कर एकाग्र कुरु मन सावधान परियसी तरी स्वानंद भुवन आनी जन लोक हे अभिधान विनायक लोकसी जान नाम दोन नोन वर्दी देवान्त दैत्य दैत्यपुटे निर्माती होता अद्भुत त्रैलोक्या पीड़ित कामकृद जय शपरी हनम जगदार्थ मई सून मनुष्यरूपे रूपे अवतरण कशपाल जाणकारिल बाळ रूपे मंगळधाम अद्भुत लिला विक्रम पूर्ण काम आत्माराम लाल महाबळी महाबळी स्वच्छाचारी चरित्रे करील नानापरी श्रवणे वातारी त्या भवपरी त्या शुक्ल ब्राह्मण परम भक्त त्या शिथ नोदनक भक्षित मग प्रसन्न भगवान दापर लक्ष्मी देता या दुलभ जे का सुरासुर ते संपदा होईल द्विजवर पुत्र व्याहार्थ मन्दिरा आनी सीजे वास्तव पुरा हापुलिया तेवत पच्चरनी प्रति धर्म तो धुंधर भक्ति तेने ने तू प्रति निजनों का प्रति घर दासिला अब मने पाराशराम मुद्गले कथनों कत्थनुन, कथनों द्रवण आवरा गमन केले देशांबरा विधि जावरा स्मरणेजी मग काशिराज महामती करता जरा गणेश भक्ति

प्रकट जा गणेश्वर गेला संहार दा क्रीडा के विध काशीना सत्यानंद आला शुक्ल दरिद्र सद्य परिहरे परिहरी नावन लीला भूभार भूबारोत्रीला नरंतक देवांत काला वध्य जता संग्रामी महाबली देव देवस्वती स्थापुन स्वनंदपुरा गे गमन क्षीर सागर देव पौला अंतर्धन काशीराज विर उद्विघ्न श्रदा करी चिंतन लगले धनखंडित नयनी पाता को मन हाजी माता विनायक अलिंगंदे सम्यक तदात्म विश्व देखे तन्मय झाल्या चित्तवृत्ती विनायक देघ सर्वभूती न कळे दिवस की चित्ती नाठव कधी केवळ निराहार कधी सविक्रम मात्र उठे कदा जागर पर कोणी काळी केव्हा हास्य करी अत्यंत केव्हा नर्तिनी हो समरथ विनायक स्वप्नी पाहत बैसे ध्यान असत ते नि काळी ऐशी नृपस्थिती ऐकून चिंता ग्रंथ झाले प्रधान विघ्न झाले निर्माण दारुण निवारण कोण करी मंडळी राजे जाणती तरी ते झाली दे पर चक्रे योनि घेते राज्य संपत्ति हम जी सम ऐसे मत चिंतन तवनृपराय तो मुद्गल ब्राह्मण अल स्वच्छ कर सुखावला तदर्शन प्राप्त बोध मौन मुनि नमे नमे नमी मुनिपादरविंद आसनी बुध भैसला यथाविद केले पूजन मग अंजलि मने मन धन्य वंश जनन माता पिता जागली संताली जा मंदिरा ते पावन परंपरा देखता परने भवयात्रा निवार्य प्रसन्नते तरुण होन्मन संसार उत्तम स्थान पाविजे पुनरागमन तुटे आपले भेडे जन्म मरण यात्रा तुटे मुक्ति पेठे जे आनंद पुण्य फला सन्द जन दृष्टि बढ़धि जे अज्ञान जन ने नी महादुखे कल्पदम आलिया घर लवावया नी तारा अविरीतया पामरा फ्य भाग मना भाग्य भाग्यदया देखिले जग जगध्वंदवाय नृपाधरे तो मगमुगल मन कृपासी राय तुजा ऐसा विनीत न देखिला नहीं श्रुत विषय धासी विरक्त परिस अधर तुझा पूजने स्तवने दे इन तुझा मी संतोषले निज मने आता वंचित्य मगन देन तुझा कारण नृप वर्या वचना मृत धारा प्रशन कर दी महिवरा तोषाला मुनीश्वरा मागे स्वीकारा करो मागे स्वक जोड़ी याची देहे करण मी आनंद भवना चिरकाळ इच्छिके मना काही यावी न नसे संतती आणि संपती प्रपंजी नाही मदप्रिती दुःखास्पदी मूर्खरती धरुणावरती बळती दे काया वाचा आणि मन वावर ंगले मन तुटले ध्यान विषयांजे ऐकुनी काशीराज वचन सतोषला मुद्दल ब्राह्मण मने धारा शिरा धन्यवचन भाजीसी तरी आज्युण तुपास तो स्वानंदेतु ना पुनरागमन सत्यशाश्वतान सुखादय तरी पास संवत्सर राज्य करी नृपर ब्रह्म गल्भानंदर स्वानंदपुर तवरी सुखी राज्य करी आनंद भविन्नीरंदरी गजनम कल्हारे ब्रमर कर दी अखंडित साध्यते साध्य हो गई विनायक मंदिर पूर्वी लगे ला ऐश्वर्या लाभ है ला गांति पवन उत्तम लोग ऐसी मुनी राई को शिवा तथा स्तू मनोनी लगला चरणी तत्काल मग मनी स्वानंद भवन कैसे लोकते करी कथान कैसे पड़ लिथान कोने पावन पुण्य बाबीजे इतर जे जे लोक ऐक ले सक हा वरिष्ठ का, का, का मुनिवार ऐसा काशी राजे प्रश्न के मुनिषला मग तो तो जाला मन पाना साधर मजला जे का प्रिय कथा तत्व था नृपनाथा करी संगना था जे भव्यथ निवार कृपी मुनिपासन मैं महिमा लोक महिमा श्रवण प्रसिद्ध तुम ईकल गणेश लोका गति अत्यंत अत्यंद घनपति जेके सर्यदी मूर्तिमंत वैभवे अनंत सूरया प्रकाश रत्न झड़कती अमर वी वास विलास अभिनव सकाम दाइनी पीठ त्यावरी त्याज वरिष्ठ नांदे जगत श्रेष्ठ विनय स्पट जगदात्मा पंचसस्त्र योजने विस्तार जया कर भूमि विराज रत्न कांजने नवरत्ना पाषा त्यात्ना के प्रकाश मान स्नंद शुसागर जन समीप करता देता कर कश्वर द्विजाता कर्कशर ही अपने होता सदक्षि जपे तीर्थनी करना प्राप्त नए करता भजन विनायकृपे नीजय तो विनायक वनशी कई साह सरिता समष्टिव्यूपे अशेष व्यापुना से सर्वदा सप्त सर्व पातणे चरण सप्तद्वीपे कटिस्थान सप्तलोकमस्तक दिव्य श्रमण जया जे केशव्या नेत्रजयापन अश्विनी कुमार वह्निवदनवर्णरसन पाकशासनिङ्गजय चतुर्भक्ता बृद नृतेश्वर चरणकला विक्रमा विष्णु अन्तःकरणचन्द्रमा जय च मन बुद्धिकमलासन नारायण चित्तके अङ्कर गौरीरमण त्वय च जयचि पवन अन्तरिक्षणाभिस्तनरोमावेदन वनस्पति नदी शिरादन नदशिरी सम्पूर्ण अङ्गोलिया पवनाशन एकपमान विराटा धुमध्याग्नी चक्र द्विपत्री सुती नरा खेचरी पुत्रीनी निरंतरा विशंभर चिंतली मूर्तीष्टनी सहत्र दळ श्वेतवर्ण विशाळजेवळा तेथे शुद्ध वंशरूपेन निर्मळा आत्मगन पाळधिष्ठ तसे ते दीप्यमाने योगी चिंतती सनातन खंड देशी षोडशी आरधन पंचवतन तेथे वासे हृदयी द्वादशपत्र तेथे विष्णुव्यापवि वैकुंठवासी नम कला नांद्यगणेश्वर तद्रुपे दश दळ नाभीस्तान ब्रह्मा नांद्यकयास्ताने सत्यलोकवासी कौने पाशपाने विराजे लिंगस्ता आधार्यवर्ती चक्रद सिद्धिबुद्धियुक्त नंदी केवल विश्वात्मा एवं सप्तक्रीराजमान जगदात्मक जनन कोटी ब्रह्मंड्रमु तैतीसकोटिदेवरे लक्ष योनी जीव ब्रह्मंडीसर्वमत्यिदुम्बरी मूलापसुनी अग्रपर औदुम्बर फलंद ब्रह्मंडरी आनंद धरी आनंद बुद्धिकांत स्वदेही लोकाची रचना न वर् नवे सत्र चतुर्मुख पंचवदना महित रन काय तथापि संक्षेपे करो ना तुझे मैं आता कथी ना, ना तू, तू सदर कर श्रवण्रम करुनिया तरी तुंगजे मे शिखर तरी सु समग्र अन्न पुराणी विस्तार पर्यंत ऐकले तो कैलासगिरी पासून उन्त सत्र योजना अदम्य जे मुनिला गुण शक्ति स्थान विराजे जेथे नामे शक्ति विराज दी अंगवासे ब्रह्मर भ्रम ते पद्मीस्थू तिच मस्तके विशाल जटाभार धर पुष्कोटे सूर्य समेजातेजे सोज्व दिशा चामी कर निभा निभा सुंदर कामदाय बलवत्तर तिच मस्तके महत्तर पीठ विस्तरण विराजे सहस्रशस्त्र योजना विस्तीर्ण असंख्य सूर्य जयतन त्यामध्ये एक योजन दिवचे स्थान देवाचे सुवर्णरत्नाचे विराजमान अत्यंत शुभे साधन भवन भास्कर उपम सर्व साधन गजमौक्तिके जाण शोभती श्री गजानन कृपे करून पावेचे हे स्वानंद भवन दुःख मोखाचे भान जन जरा मरण असेना मदन बाहू अति सुंदर सूर्य असे ृत नारी नर दिव्य विराजती आनंद समुद्री निमग्न अशुंडशुपति गजनन या परिश्वानंद भुवन उत्तरीक्ष सिंधु विराजे सहस्त्र पद्मेद विशा जैसे का चंद्रमंडल त्याजी सुंदर कद का रत्न कांचन निर्मित पर्यतखीध दिव्य पर्यंक तेज लेख लगी, दिव... ले लगी दिव्यास्त्र विराजित चांदी विनायक तया कल्पावरी सच्चिदानंद निद्रा करी सिद्धिबुद्धिदोगी सुंदरी पाद सौनी तत्पर परम भक्ति सामवेद करी गायन मूर्तिमंत्र शास्त्रे तपन वर्णिति पुराणे सेवा वसैन दैवते श्रीगरदर्ण सदालूपरु प्रणमन कई शुंडा कुमलांगे अरुण वरण विशालाक्ष मुकुट मुकुटमस्तक विराजमान जीवित तपन मध्य कर्मी कुंडले मकराकार नवास्तमान हिन सुर विशाल भाळी सुंदर कस्त्रे तिलक रेकिला सर्व भय परिपूर्ण स्वत्ते जे विराजमान दिव्यांबरे परिधान केले चर्चन दिव्यगंधे नवरत्नाचे हार कंठी अर्धचंद्र शोभे लढारी अकर्क गवले अंत कोटी तेज दृष्टीनं पडे समाय ज्याचे करता स्मरण जळे अशेष न घन कारण जन्म मरण निवारण जीवनमुक्त करी जडा जन्मांतर पुण्यकोटी अस्थिविमा ज्यांचे गाठी त्याचे वसे वाकपोटी नामी होटी निरंतर ज्वालिनी आने तेजोवती श्वेदोनी शक्ति नंदा भोगादा आदि कर दे अति प्रति सेवन सानंद भवन ये करिता वास शितोष्णा दिदंदे दास जरा क्लेश से दास शिदात्रुषा वधना वा दुख वार्ता करना बहुता कुन्ने जना के स्थान ऐसे नहीं पर ऐसे पाली पाई विश्वव्यात विश्वगीत बाळ ते भगवंत विश्वं भरत विश्वनाथ अंतमाचे तेथे मुदलभरी पूर्वीपदे ज्ञाने श्लोकतामध्ये कथिला या तुझा प्रदेश संशयपती करणीया तरी अनन्य भक्ति करू न तू करी त्यांचे नारधन त्यांनी कृपाळ कोण स्व आनंद पुनानी हिल ब्रह्मा मुने च्यासमुने नंदले स्व आनंदपुर कथने गेला निजाश्रमाला कोणी काशी राज्य भजने दत्ता जला रथ झाला मत्साशी जेवी जीवन किया पक्षी अशी गवन देवी गणेश भजन चाले मनन्य नृपास मुद्गल वचने करुणा पंचस वर्ष जान काशी राज्य राज्य नवी मनीवा सुन गमन जन्म मरण फेरा सुख सागरा मजी मग्न कथा पावन श्रुते जन परिस्वता नित्य नृगुण निर्जन दासा सुगुण प्रणवाण तारी भजने जड़ जन चरित्रे पावनजयाजी यदि श्रीगणेशपुराणे उत्तरखण्डे गणेशलोकवर्णन्नाम पञ्चाशदमोऽध्यायगूढः